विधानसभा अध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव में जनदर्शन कार्यक्रम म लोगन मन के सुनिन हावे समस्या अउ अधिकारी कर्मचारी मन ल दीन हावे दिशा निर्देश, तत्काल समस्या के समाधान करे बर। छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह आज अपन राजनांदगांव के निर्वाचन क्षेत्र म विधायक कार्यालय म कार्यकर्ता मन से मुलाकात करिन अउ जनदर्शन के माध्यम ले आम लोगन के समस्या ल जान के ओखर समाधान के प्रयास घलो करिन। ए बेरा म बड़ संख्या में उनखर से गंवई गांव के सामाजिक संगठन के पदाधिकारी मन घलो मेल मुलाकात करे बर पहुंचे रिहिन हे। पारकरीला गांव से आए ग्रामीण मन बताइन कि गठुला नाला में स्टॉप डैम बनाए बर बहुत पहिली मांग करे गे रिहिस हे, लेकिन आज तक पूरा नइ होए हे। उहें मोतीपुर रेलवे क्रॉसिंग ल खुलवाए के मांग लेके मोतीपुर तुलसीपुर के रहवासी मन घलो डॉक्टर रमन सिंह ला मांग पत्र सौंपिन। इस संबंध में रमन सिंह ह अधिकारी मन से चर्चा करे के बाद ग्रामीण मन ला भरोसा दिवाइन कि उनखर दोनों मांग ऊपर जल्द से जल्द कार्रवाई करे जाही। संगे संग सिन्हा समाज, देवांगना समाज, निषाद केवट समाज समेत रेजा हमाल संघ अउ दूसर सामाजिक संगठन के पदाधिकारी मन डॉक्टर रमन सिंह के अभिनंदन घलो करिन हे। राजनांदगांव और राजनांदगांव के अलग-अलग संघ के माध्यम से अलग-अलग समस्याएं, कुछ स्टेडियम से जुड़ी हुई समस्याएं, कुछ हॉकी का जो छत्तीसगढ़ राजनांदगांव का गौरव है, वो प्रतियोगिता इस बार अभी तक आगे नहीं बढ़ पाया है, तो संघ के लोग आए थे उसके लिए। यहाँ की व्यापारीगण आए थे जो सब्जी बाजार में अपना काम करते हैं, अलग-अलग एसोसिएशन के लोग आए थे और इंडिविजुअल कोई इंदिरा आवास, प्रधानमंत्री आवास योजना के लिए, कोई अपने स्वेच्छा अनुदान के लिए, कोई ट्रांसफर के लिए। आज सुबह से लगातार लोगों की भीड़ है और ये निश्चित रूप से, मुझे लगता है कि आज इस प्रकार बैठ के लोगों से बात करना मुझे भी आनंद आता है और लोगों से मुलाकात भी होती है। कुछ लोग सिर्फ बधाई देने आते हैं दूर दूर से चल के। ए बेरा म डॉक्टर रमन सिंह ह स्थानीय लोगन मन से मुलाकात घलो करिन अउ उनखर मांग और समस्या के भी जानकारी लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।